क्या बात। तो समझ में आणो जरूरी है। गांव में कोई जागरण, जागरण में भजनी चाहिता, कियो भाई कलाकार लाओ बारला। बूढ़िया कियो भाई कलाकार बारला लाओ, जो दो तीन नवोड़ा ने भेजिया, जाओ मेड़ते बढ़िया कलाकार ले आओ। गांव में जागरण दिराणी, बढ़िया जागरण दिराणी, कियो केड़ा कलाकार? कियो अपणे नवोड़ा रा भजन गाय ले, 5-10 भजन बूढ़िया वाला गाय ले, एड़ो आदमी लियो, बढ़िया ठीमर आदमी बैठो। बोले ठीक है। अब पांच चार जणा गया, मेड़ते जाय पर बस स्टैंड बैगा, बोले कांई लावण आया? कलाकार। सुणो, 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 आराम सुणता रहो, हाको मत करो। जिने बातां करणी वो आराम ऊं जार हो जाओ। हाँ। क्यों आपां कोई डीला पड़ी में तो आयोड़ा कोनी अठे। कि भाई आईग्या तो रामनिवास जी री हाजरी मंडगी, आपां संगत में जणे पाछा होरा आए। संगत में कदी डीला पड़ी नी राखणी, देख मैं थारे आई नी हेंग रात खोटी वी, ठा कोनी कांई। हाँ। एड़ी डीला पड़ी पीछे तो नींद लेणो हकरो, क्यों बात तो पूरती वे। अबे चार पांच जणा जाय परा मेड़ता बस स्टैंड माथे बैठ गया, बारे चाहिए कलाकार, बारे भजनी चाहिए, गांव में जागरण 2 दिन बाद में। बठूं कोई बाप रे बेटो दो भजनी, सीमेंट रा कट्टा में ढोलक घाल्योड़ी ने खेला में पेटी बाजो बांध्योड़ो। यानी उन्हों दत्ताणी झरोड़ा दी को जागरण देन मेड़ते आया या। बेटो भजन गावे जण बाप ढोलकी बजावे, बाप भजन गावे जण बेटो ढोलकी बजावे। पण मिस्टेक दोनां रे एक है। बाप ने भजन चार आवे, बेटा ने भजन पांचवा, पछे ओम जय जगदीश हरे, पइया देवो जावां घरे। छठा भजन में आरती करे। अबे दोनों बाप बेटा उन्हों जागरण दे पर आरती कर पर आया मेड़ते, मेड़ते बस स्टैंड जिनो होटल माथे बे। ए कुरकुरा। अब कलाकार बणाई दूंला ढबिया। बेगा कड़ा बण्या अठे। अने हुकोड़ो खादड़ो ठोकीजे दोरो करड़ो है। हाँ। अब बाप अर बेटो दोनों बैठा जण बे गांव वाळा ने ठा कोनी ए भजनी है, बे भजनियां ने ठा कोनी है जागरण है। क्यों लिलाड़ माथे लिख्योड़ो कोनी कलाकार। 15 मिनट बे दो चार जणा गांव रा गया जण भजनी चाहिता। बे कियो केड़ो भजनी लेवां? एक जणो कियो देखो नी यूट्यूब माथे बार ज्यादा कुण अगलो हकरो चले जको ले लो। कियो पइया घणा ले, यूट्यूब माथे गावे जको पइया घणा लेवे। जिते भी बाप ने हुणीजगो, वो कियो देख हुण, ओए, बुकिंग, बुकिंग। कियो कांई? देख रे जागरण है, तीन चार जणा है, संगत है। कियो नहीं पैसा, कियो बातां करे देख पूछ। वो बेटो जान कियो, कियो गांव? बोले, म्हारो गांव फालकी। थारे संगत है कांई? कियो हाँ। कियो कलाकार लेवण आयोड़ो? बोले हाँ। जण मैं कलाकार, म्हारा बाजी कलाकार। बोले कांई बात करो? बोले हाँ, बूढ़िया आळी बाणिया म्हारा पापा गावे, ए नवोड़ा आळा है, घोड़लिया ने काना मत मारे कांकरिया, मैं घणा ही ठेको हेंग रात। अरे गांव रा कियो आपां रे ही दूजा कने फिरां, कत्ता रुपया लेवो? बोले एक रात रा 3000। जण आपां ही दुनिया में भावता फिरां, किने लावां, किने करां, ए सत्ता लाई। हम वो केवे, पीरूं आ जाओ कांई? बोले हाँ, पीरूं तो आ जाओ, पण मैं पइया रोकड़ लिया करां। बोले, आपां ने तो पीरूं ही देणा है। बोले, 3000। पक्का टेम माथे? बोले, हाँ, 7 बजता ही, दादी बस रुकता ही, नहीं तो लिछमी में आ जाओ, कोई कोई बस में आ जाओ। वा सा पेटी बाजो खाक में घाल्योड़ो, खेला में पेटी बाजो बांध्योड़ो, सीमेंट वाळा कट्टा में घाल्योड़ी ढोलकी, दो जिंजरी जोड़िया, एलस है। आयग्या टप देती रा धके करियोड़ा बिछावणा, रोटी बाटी जिमाई, 9 बजता ही करी जागण। जागण हरू, गांव बैठो हगळो ही धके। बेटो बजावे ढोलकी ने बाप गावे। गणेश वंदना करी, गुरु वंदना करी, दो गुरु वंदना, तीजोड़ो चौथोड़ो भजन पूरो, बजगी 11:15। अब कांई करे? हाँ, कोटो पूरो वेगो, इता ही आवे। चार भजन पूरा विया जण वो डोकरो गावतो, छोरा रो बाप। गांव रा ने पूछ्यो, थारे समझ में आवे? गांव रा कियो, घणो ही आवे। जण बाबो कहे, जण क्यों खोटी, वो समझ में आवे, जण हुई जाओ, बस आयगी समझ में तो आयगी, बस आवजो। बेटो पाछो उठ लियो। हाँ, संगत बंद। समझ में आवे जण आयगी बजे। अब हेंग रात ही थे ही भुगतो न मने भुगताओ, आयगी। इतो समझ में 1 घंटा में जाया कर, जाओ, जाओ। हेंगां ने बिखेर दिया। गांव रा कियो मारिया कड़ा, रुपया 3000 ले लिया, कौड़ गया। अब कांई करां? कियो एक जणो होशियार मिलियो, कियो काले ने पाछा लाओ। काले लाओ, 3000 देन पाछा, आज पूछे समझ में आवे जण कहीजो कीं नी आवे। पछे कठे पड़ी है। और दिया 3000 और लाया 2 दिन पाछा। और दिन 2 दिन बैठ गो वो बेटो पेटी बाजो लेर, बाप बजावे ढोलकी, वो बेटो भजन गावे। चार भजन पूरा विया, गांव हगळो धके बैठो। कियो सा समझ में आवे? गांव रा कियो हाल तो कीं नी आवे। वो पेटी बाजो हुंट परो ने कियो, जण क्यों खोटी, वो नी आवे जण हुई जाओ के नी? थे ही भुगतो और म्हाने भुगताओ, समझ में नी आवे। म्हारी तो भाषा ही आ ईज है। और जागरण बंद कर दी। के रे मारिया कड़ा, रुपया 6000 ले लिया बेटा, भजन चार चार के समझ में आवे नी, आवे नी। 2 दिन स्कीम करियो, कियो कांई करां? एक जणो कोई होशियार आदमी मिलियो, कियो कीं मत करो, आज लाओ बेने पाछा और देवो 3000। आज कांई करणो? दोनों बाप बेटा ने बियाणो पीछे, आधो गांव तो बेवो आगे, अर आधो बेवो। बे पूछे, हमज में आवे जण थे तो कहीजो घणो ही आवे, थे लाला नड़जीजो कोनी आवे। पछे कठे पड़ी। और लाया 3000 रुपया दे दिया, 9000। यार बेटी रात हाल निकली नी। अब बेणिया बाप बेटा ने बिचार रुपया दिया 3000, वो बाप गावण हरू वियो ने के चार भजन विया पूरा, बजगी 11:30। 11:30 बजी डोकरो पूछ्यो, कांई सा, हमज में आवे? गांव रा कियो घणो ही आवे। जित लाला के हो, कोनी आवे। वो पेटी बाजो भेळो करन कियो, थाने कोनी आवे? कियो, हाँ, हाँ, थे एने पूछ लीजो, एने घणो ही आवे। एने पूछ लीजो, माने क्यों खोटी करो? थारा हमज में नी आवे, एने पूछ लो, थारा गांव रा आपस में हमज जाओ, डीला पड़ी कर लो। हाँ, तो थाने पूछूं, हमज में तो आवे? आवे? आवाज हुज्यो। क्या घणो ही आवे। जय हो। हाँ, हमज में तो आएगी बजे। महात्मा समझावे, थारे हमज पड़े तो मानजो, हमज में आवे तो मानजो। आ बात यूं लिखी, हमज में आवे तो मानजो, सतगुरु समझावे। महात्मा कहवे, बीज खेत में बावणो, खारस नहीं बाणो। बीज हमेशा खेत में ही बाणो, तांदरे में कदे नहीं बावणो। कई करम फूटोड़ा मंगरा में जार मूंपड़िया बावे। अठे बढ़िया भरेत में मूंपड़िया होए, मंगरा में तो कद मूंपड़ वेता, पण उगे गत कोनी बीने बाणे की। बीज खेत में बावणो, खारस क्यों बावे? अरे कियोड़ी कमाई आडी आवेला, पछे गाडा भर भरन लावे। जेड़ा कर्म करिया जेड़ा ही फल मिलना साहब। यदि आपने घर में भैंस राखी हो तो वो धीणो भैंस को ही आए, बस गाय को कोनी आवे। यदि गाय है तो धीणो गाय को आणो, भैंस को नहीं आणो। क्यों महात्मा कहवे, करणी करे तो आछी करे, बुरी विचारे नाय, कसर पड़े जेड़ी नहीं करणी, मिनखा ओछी उम्र के। कबीर कमाई आपणी कदी न निरफळ जाय, 100 कोसां पीछे धरी तो मिले अगाड़ी आय, कदी पछतावो नहीं करणो। दियोड़ो दान रो और लियोड़ा नाम रो, दो चीजां रो कदी पछतावो नहीं करणो। हमेशा जिंदगी में याद रखणा, एक तो कठी 5 रुपया पुन में दियोड़ा, कोई ने आटो घालियोड़ो है, कोई रे 2 रुपया रो कठी दान दियोड़ो, बीने गिणाणो नहीं जगह जगह। मैं राते गयो तो 50 रुपया गौशाला में देन आयो, तने ठा कोनी 50 रुपया दिया, बस रुपया तो 50 ही दिया, कोई आते कोनी, कोई 500 रुपया दे रोड गायां पाळ आयो। घणा दिन तक गिणाए, देख, रामजान जी संगत में देख, मारा हाथ रा 20 रुपया दियोड़ा याद आवे तेरे? या तू कन बैठो खुला थारे कन याद आवे? कई दिन बीरे बाचा दिरावे, वो दान दियोड़ो अड़प जाया करे, दान ने कदी गिणाणो नहीं। एक लियोड़ा नाव ने गिणाणो नहीं कदी। मैं देखो राते हात भजन हीख लिया, हीख्या तो आपां रे काम आए, पड़ोसी रे काम नहीं आवे। इण वास्ते महात्मा समझावे, बीज खेत में बावणो, खारस नहीं बाणो, कियोड़ी कमाई आडी आवणी, पछे गाडा भर भर ल्याणो। पर घरे पग नहीं मेलणो, क्यों मान घटावे, बिना बुलाया कोई के घरां नहीं जाणो। ये कोई रे घरे बेगो बेगो नहीं जाणो। पर घर पग नहीं मेलणो, क्यों मान घटावे, एर मान घटावे आपणो बठे इज्जत नहीं। बिना बुलाया, बिना मनवार कोई के घरे नहीं जाणो। अब कई आदमी री आदत विया करे, बिना बुलाया, राम राम सा, तंबू लागोड़ो वे, राम राम सा। अरे न्यूतो कुण दियो? बोले, ना देऊं कुण आयो? किड़काए न पड़े बैठो। एन पड़ी कठे भाई, स्टूल ऊंधी मारियोड़ी जठे। आजकल स्टूल वाळो चाळो घणो है, स्टूल ऊंधी मारियोड़ी, टपका पड़बो रे टाइम। दो कोप ले जड़ के, काची आई कन भीलवाड़ा लायोड़ा। थारो बाप रे घरूं पाया कणा कदे। बैठो कन बैठो बैठो नौकसां करी और माल डुप्लीकेट है। थू ओरिजिनल घणो बिना न्यूता एवड़ा। थू तो खुद ही डुप्लीकेट है, गेले पे तोरो पावणो आयो। बी माल मूं नौकसां करी बैठो। ओह, होशियार कर रे। बिना बुलाए कोई के घरे नहीं जाणो, बिना बुलाए तीन जगह जाणो। भगवान कृष्ण ने गीता में लिखा है, अर्जुन, हे अर्जुन, बिना बुलाए तीन जगह जाओ। एक तो सत्संग में जाओ आप, जागण कठे ही वे, आपरे घरूं रोटी जीम लेणी, और जियां ही जागण को टाइम वे, गणेश वंदना हरू वे, बिन टाइम जार टप देती रो जागण में जाणो, संगत में बिना बुलाए जाणो, क्योंकि बिना बुलाए जाओ ना जागण में, बठे आदमी ने हमेशा पुण्य मिल्या करे। और 2 रुपया गायां रे, 2 रुपया कबूतरां रे, जेड़ा आपरी शक्ति वे जेड़ा देणा, ताकि शरीर में पाप निकल्या करे, धुप्या करे, मेल उतरिया करे। एक तो जागण में बिना बुलाए जाणो, एक मंदिर कोई भी देवता को है, किसी भी देवता को जागण में बठे जाणो, और मंदिर किसी भी देवता को बठे जाणो, और तीजो कोई को भी अंतिम संस्कार वे तो बठे बिना बुलाए जाणो। इयां कोनी कहणो को तो खोड़ीलो और मारा खेतां में गायां घणी घालतो, मरगो तो अब दाग में नी जाऊं। इनको मन में नी राखणो। दाग में जाणो, जागण में जाणो और बिना बुलाए मंदिर में जाणो, आदमी ने पुण्य मिल्या करे। नदी किनारे बैठणो, जल ठाडो पीणो, अरे वचन संतों रा मानणा, पग अळगो देणो। थारे दाई पड़े तो मानजो, मारा सतगुरु समझावे। गांव होंडेला में खाती बख्शो जी गावे, ओ भंवर भवें सिर ऊपरे अणचेत्यो आवे, ये भव सागर के मांय क्यों डूबो जावे। थारे दाई पड़े तो मानजो, मारा सतगुरु समझावे। प्रेम से बोलिए भक्त वत्सल भगवान की, बोलो कृष्ण कन्हैया लाल की, बोलो श्री गौ माता की जय हो। किसी को गौदान भी देना है तो बड़े हर्ष और प्रेम के साथ गौदान, यहां से जाने से पहले गौदान दिया बिना जगह नहीं छोड़ोला। ध्यान राखजो, क्योंकि गौ रो दान गंगा रो स्नान बराबर पुण्य बतायो है। महात्मा दादू जी महाराज केवे, दादू दुनिया बावळी, सोच करे नर गहली, और देवे जाने राम जी पाछा देवे दिन उगाऊं पहली। दियोड़ो दान, लियोड़ो नाम कदी बेकार नी जावे। आया हो तो कुछ देके जाएं। हाँ, खाया। सत री संगत में जाओ, भक्ति में जीव लगाओ, करियोड़ा पाप धुपेला, तेरा जन्म सफल। सत री संगत में जाओ, आदु पुरुष ने ध्याओ, भक्ति में जीव लगाओ। आदु पुरुष ने ध्याओ, संतां ने शीश नवाओ। अठे आयां पछे रामा सामा करणा जरूरी है। कई जणा बिना रामा सामा करे जागण बैठ जावे, बहुत बड़ो पाप लागे। 1000 मिनख बैठा हुवे जणे पहली ताको राखणो रामा सामा वाळो। कोई पूछे नी पूछे, नी तो ही बोल देणो राम राम सा। धकलो बोले नी बोले, आपां रो फर्ज वही है। बैंक आपां ने ब्याज देवे नी देवे, बीं ऊं कोई मतलब कोनी, आपां तो पइया घलाए राखो, क्योंकि खातो है जणे तो ब्याज बीने देणो पड़ी। अब बैंक में खातो ही कोनी, ये रोजीना मैनेजर रो हाथ पकड़ां, thank you, thank you, बजो कोई मोल लियोड़ो है। पहली खातो खुलार पछे बीं ऊं हाथ मिला, ताकि थारो ब्याज जुड़े। अब खातो ही नी है के हमारे बैंक मैनेजर धर्मेलो है, धर्मेलो तो बीरे आई, ब्याज थारे थोड़ी आई। संगत में रामा सामा कोनी कर्या, दड़ो ज्यूं बैठ गयो। दो कोप मेल लिया चा रा अंदर, थाळी मेल ली बीड़ी अंदर, हैंग रात सूंप्या बैठो सीपटा रा डोका, सल्ड, सल्ड। हाल तो फेरूं के लंगर पिया करूं मैं तो, क्यों बाप रे घरूं देसाई पाई घणी। अरे तो गांव में सुबह सुबह पइया आया करे। नहीं, सुबह सुबह माने कई हाथा पूछना ही मारी। कई जणा के आरती थोड़ी मोड़ी करजो। मैं कियो, क्यों? के माणे गांव रा 7 एक बजे आवे। मैं कियो, 7 बजे कई मारे मोरान देऊ ना आई। रात रात भले कोनी, सुबह के बात आई। हैं? सुबह के बात आई अठे? ठा तो है नी के रामनियाज जी रे जागण, ठा तो सबने है। नहीं सा, मारे कई जणा सुबह सुबह आवे। लेकिन सुबह सुबह को लसण छोलाओ थे बियाण पर, दूजो कीं मत करो, मोड़ा क्यों आया? हैं? हाँ, एक हाथ में हिंग चा रो डब्बो लियोड़ो, दूजोड़े हाथ में 10 रुपया दे, ले 10 रुपया मारा कानका कारा। पहली ओ डब्बो हेठो मेल, हाथ धो ने हौळू बे। इतो ओसाण मत करना, थारे 10 रुपया गौशाळो उडीके कोनी तने। एक में वो कनाळो पकड़ियोड़ो तार आळो, यो, 10 रुपया, हे मारा पुरखा कारा। अरे पुरखा कारा, ईने तो हेठो मेल, ई पाणी आळा केन ने तो। हैं? ओ काई लायो तू, काई लाड़ा रो पाणी भरे ने? हैं? मारे पुरखा कारा भती। आदु पुरुष ने ध्याओ, संतां ने शीश नवाओ। आदु पुरुष ने हमेशा याद राखणो। ज्यों आप माताजी री, पिताजी री तस्वीर ने आप मुंडा के लार सबने दर्शन करवाया, ये होता आदु पुरुष को याद करना। आ तेजाजी रो थान है, आपां ने याद है तेजाजी कुण हा जणे तो आपणो जीवन सफल है। अब तेजाजी रो खाली थान बणा दियो और मूर्ति लगा दी, बस कदी होरंग बजायो नी, अगरबत्ती करी नी, बस है तेज काको बैठा है घोड़ी माथे, कई गांव रा रुक्का है बस। वो ऐसा काम रो नहीं। बे हा सूरवीर 917 साल पहली काम कर गया, आदु पुरुष है। आज देख्या थोड़ी आपां तेजाजी ने, आपां रामचंद्र जी ने देख्या थोड़ी है, आज फोटो लागोड़ी है, आपां थोड़ी देख्या राम जी केड़ा, पण आ तो जाणां के राम जी मर्यादा पुरुषोत्तम, आ तो जाणां नी कि आपरो मायतां रो वचन कोनी लोपियो, आ तो पक्की ठा सबने, बे कह्यो 14 साल कांकड़ में रहणो, ए तैयार वेगा। बेने केवां मर्यादा पुरुषोत्तम। आपां थोड़ी देख्या राम जी धनुष राखता, यूं ठोकता, या रावण के घरे गया। आपां तो काल्पनिक चीजां माथे केवां, रामायण में लिखियो जड़ो बोलां। ई चीज ने हमेशा याद राखणी। तेरे मन को मार ले पहला, तेरा जन्म सफल जद वेला। मन मरणो जरूरी है साहब। अब रात री 1:30-2 बजी ने आपणो मन मरगो जणा आपां बेगा के भाई अबे आपां ने घरे नी जाणो है। अब चाहे 3 बजे, चाहे 6 बजे, वो गावणियो गावे जी तो आपां ने घरे नी जाणो। इरो मतलब आपणो मन। अब आपां जोधपुर में जावां, ट्रीटमेंट लेवा, दिनेश कोठारी को लेवां, चाहे कोई को लेवां, अग्रवाल को लेवां, माथुर को लेवां, गोयल में जाओ, कठे जाओ, कोई दिक्कत नहीं। एकर में बीमारी में, नहीं तो डॉक्टर के समझ में आवे ना, एक ट्रीटमेंट में आपणी बीमारी कटे। आपणो मन मरगो कि भाई अबे आपां ने गोली परमानेंट ही डॉक्टर की या रियाणा प्रभु सिंह जी लेणी, ओ आपां री पक्की टीबी बारे काढ सके। अब टीबी निकले नी निकले, पाणी थारी पक्की निकल जाए बारे। हाँ, क्यों थारा लक्षण कोनी, तू तीन बंडल रोज टेके, टीबी तो पाछी आवे है, हेला मारती आवे। मन को मार ले पहला, मन मरणो बहुत जरूरी है। मन नी मरिया, अब फालकी में रेवे जका रो मन करे एक मकान मेड़ता में, भाई फालकी वाळा रो विचार तो है नी। तो राम जी, अब के मूंग हकरा वे, एक मकान जो बलदेव कॉलोनी, गांधी कॉलोनी बणाई लूं, जो छोरा पढ़ाई होरी करे, किरायो नी लागे। फालकी रेवे जको होचे, एक मेड़ता में रेवूं तो केड़ो करे। मेड़ता वाळो होचे, एक मकान जो नागौर वाळा मुंडवा चौराहे माथे बणाई लूं। देखो मन तृष्णा, मुंडवा चौराहे माथे नागौर में मकान बणाऊं तो केड़ो करे। यार नागौर वाळो होचे, एक मकान जयपुर में, एक मकान जयपुर में बणाई लूं तो केड़ो करे। जयपुर वाळो थोड़ो होचे, एक मकान दिल्ली में, कणी मोदी जी होरा मिलां, एक मकान दिल्ली में बणाऊं तो केड़ो करे। दिल्ली वाळो मन में होचे, एक मकान बम्बई में बणाई लूं तो केड़ो करे। बम्बई वाळो होचे, एक मकान कलकत्ता में बणाऊं तो केड़ो करे। कलकत्ता वाळो होचे, एक मकान अमेरिका में बणाऊं तो केड़ो करे। अमेरिका वाळो होचे, एक मकान चांद माथे बणाई लूं तो केड़ो करे। या चांद वाळो होचे, अब बेरा में पड़ जाऊं तो केड़ो करे। थारा पल्ला लूं रे, थारा मन मरे कोनी थारो? हैं? इतो कांई होचे? मेर तो ठेठ फेरे उठ गई ऊपर चांद कने। तो ही के अब देड़ में पड़ जूं, धमीड़ बोले, ऊपर कोई लोडो पटक दे। हैं? ओ मन है साहब, तेरे मन को मार ले पहला, तेरा जन्म सफल जद वेला। तो राजा राम जी महाराज बड़ी सुंदर बात लिखी भाई। लागी हरि रा नाम री जर हुई कलेजे पार। गंगा को नीर तरंग भयो, कूप को नीर पियो न पियो। जिसके हृदय श्री राम बसे, तू औरन को नाम लियो न लियो। कर्म संजोग सुपात्र मिले, कुपात्र को दान दियो न दियो। कवि गंग कहे सुन शाह अकबर, मूर्ख मित्र कियो नहीं कियो। अकबर ने कह्यो कवि गंग सा, अकबर बहुत बड़ो ज्ञानी राजा। अकबर, हाँ, जाति का मुसलमान था, लेकिन उसके घट में भावना भगवान के प्रति बहुत पवित्र थी, क्योंकि अकबर का काल में एक भी मंदिर खंडित कोनी हुई। एक चीज और है, अबार देखो राम मंदिर बन रह्यो ना, ये सब बाबर के काल में, बाबर बहुत ज्यादा मस्जिदां ने तोड़ी, बहुत ज्यादा धर्म ने संकट पहुंचायो। अकबर के राज में ऐसा काम नहीं था, क्योंकि अकबर रो मेन मुनीम कुण हो? बीरबल। अरे बीरबल कठा को हो? नागौर को। बिने अकल देवणियो नागौर जिला रो, जण वो केल सको जो मंदिर तुड़ाए, बिने ठा के मारां पछे मोटोड़ा बांकिया नीचे आ जाए। हाँ। तो नागौर की धरती तो बहुत पवित्र धरती है। जितना संत नागौर की धरती में हुआ, उतना संत राजस्थान में नहीं, हिंदुस्तान में नहीं हुआ। मेड़ता में मीराबाई, मेड़ता में मीराबाई, रैण में दरियाव जी, बूटाटी में चतुरदास जी, आकेली में पोखरदास जी, गंगादास जी, हरिरामदास जी, जुंजाला में गोसाई जी। कुरकुरा। जुंजाला में गोसाई जी, खरनाल में तेजा जी, अमरपुरा में लिखमाराम जी, मांझवास में फूलाबाई, माडपुरा में रामसुखदास जी, टांकला में किशनदास जी, खेड़ापा में रामदास जी, कालवा में कर्माबाई, हरनावा में राणाबाई, मेड़ता में मीराबाई, जोरडा में हरिरामदास जी, बडगांव में ध्यानदास जी, कलरू में परसाराम जी, लांबा जाटान में सेवादास जी, टालनपुर में सुखसारण जी, बायड़ में जालमदास जी, लखाराम जी, गोठण में रामदास जी, श्यामदास जी, हरसोड़ा में लूम्बाराम जी, नोखा चंदावता में गुलाबदास जी। आ सब नागौर की धरती है। जितना संत महापुरुष अठे विया ना, और पछे विया म्हारा गुरुदेव पावणी डाडी माथे सतगुरु श्री उमाराम जी महाराज, लांबिया में नारायणदास जी महाराज, ऐसे 55 मूर्तियां जो धरती माथे आई और अपनी ओछी उम्र में नाम अमर कर कर पूजनीय हुई है। पुष्कर जेड़ी पावणी सेवा जेड़ा संत, गादी गिरधर दास री जिन तारे जीव अनंत। मांगत मिल्या न कोयला बिन मांग्या पकवान, सेवादास जी रे शीश पर यो आन खड़े भगवान। दिन दिन नाडी नीमली रे दिन दिन लांबो गाव। सेवादास जी प्रगट हुए ज्यारे चार खूंट में ना। महात्मा कहवे, और सत्संग रूपी बीज है, बीजलदास जी महाराज भजन में समझावे, क्योंकि एक दो घड़ी जागरण में बैठ गयो तो, क्योंकि साबण तो दो लेड़का ठोक दिया वे तो किता कपड़ा ने पवित्र कर दे। दो लेड़का साबण का जे पाणी कूड़ ने ढोळ दिया वे ना, अर माथे दो बार यूं साबण ने यां रगड़ दियो वे तो कितो मैल। ये सत्संग रूपी साबुन है, प्रेम रूपी पाणी है। अरे साबुन ने अर पाणी ने जे आपस में कपड़े माथे ज्यूं झाटको दां ना, तो सजनो मेल ने उतरनो ही उतरनो। आडा भी जाओ। तो महात्मा समझावे, एक राजाराम जी महाराज कर संत विया चौधरी पटेल समाज में, जोधपुर जिला में लूणी तहसील शिकारपुरो गांव, कांकाणी और शिकारपुरा कने राजाराम जी महाराज रो बहुत बड़ो आश्रम है, धाम है। राजाराम जी महाराज समझावे, संसार में आयो है तो मिनखपणो कद ले? मिनखपणा रा लक्षण बहुत जरूरी है। क्यों राजाराम जी महाराज आज हूं 80-90 साल पहले एक भजन लिख्यो, बी भजन ने आज माथे देखां तो बहुत बड़ो सिद्ध है। तो राजाराम जी महाराज 80 साल पहले एक भजन लिख्यो और बी भजन ने आप कई बार सुण्यो भी वोला, रेडियो माथे पुराने टाइम हुणता। सुणजो रे संसारी लोगां, सुणजो रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। राजा राम कहे मेरे बंधव, नित्य करम धर्म हट, करम धर्म हट जावेला। 1 सेर को पाणी बिकेला, ताकड़ी हूं धान तुलेला। आज हकीकत है, 1 सेर को पाणी मिले कि नी मिले? पाणी की बोतल का रिप्या, कैंपर का रिप्या, पाणी बिकणो हरू वेगो, धान ताकड़ी हूं तुलेला, ये हकीकत हो गई। आज देख लो, धान री बहुत इमेज, पाणी री इमेज देखो, आप 20 रुपया में बोतल आवे, कुण देख्यो बिसलरी है, कुण देख्यो केड़ो, कुण देख्यो केड़ो, लेकिन रुपया 20। और नारियां सिणगार छोड़ेला, दो दो चूड़ी पेरेला। आज देख लो, अत तो खवा ताई हाथ कोनी बणो दिखतो, दो दो चूड़ी। चूड़ी गई भाड़ में, एक हाथ में घड़ी ने एक में ब्रासलेट। ये हकीकत, ये राजा राम जी महाराज 80 साल पहली आज लिख दी। भाई ने भाई दुश्मन समझेला, घर में रोळ मचावेला। आज देख लो ना, घर में रोळ मच री है। एक हामलो भाई दूजोड़ो पगतियो हलो काढ दियो वे तो, मारे घर में पगतियो बत्तो काढ दियो। बिण टाइम की नी केवे, बीरे नीरे टाणो मणी जेड़े बैठो अड़ाई दे, कोनी ढूकूं। ओ पगतियो पाड़तो वे तो ढूकूं। अबे बापड़ा उठे तो नारेळ आयोड़ो घर में बेटा रो हावो, है ना, ऊब घड़ी में जैसे भी पगतिया पड़ावे, राती 11 याळ को। बी में केड़ी भी, हम घर में तो बिने जी है ना, पगतिया पड़ावे बापड़ो। क्यों नाजो का जलम का जरा ही है। हाँ, ये हकीकत है, भाई ने भाई समझेला, दुश्मन ज्यूं बतलावेला। अरे माँ बाप को कयो नी माने, दौड़ियो दौड़ियो ससुराल में जावेला। सुणजो रे संसारी लोगां, एड़ो जमानो, माँ बाप ने लोटो ही नी भरेला। यार जे how होरा रो रात रा फोन आईगो तो लोगां री किराए ले गाड़ी ने, अरे मम्मी जी थारे बूटाटी वाळो, हाँ, वियो कोनी, अबे वे ले जतो। हाँ, हाल वियो कोनी, हाल मम्मी जी पूरी खांगी कोनी वे, ढमतो परो, बांदरा। थारी माँ ने तो कदी राजी नी बोलियो। यार मम्मी जी ने बैठो ले परो ठेठ दताणी धके बूटाटी पूगो। हाँ? हाल 7 दिन रहणो पड़ी, बूटाटी तो छोटे थोड़ी ढबतो परो। अन उठूं की होवळे, जो टेमा तू जाए, फातो खांगो खांगो आए, व्हील चेयर में घालियोड़ा। हीरो और तेल रगड़तो ही लाए। माँ बाप की सार न पूछे, ससुराल दौड़ियो जावेला। सुणजो रे संसारी लोगां, एड़ो जमानो आवेला। धरती धान तज देसी, धरती धान उगावणो बंद कर देला। आज हकीकत है, कितो ही घणो ही कृष्ण करा, पहली आली नेपे थोड़ी है धरती माथे। धरती धान तज देती, इंद्र बरसणो छोड़ देला, इंद्र बरसणो भूल गयो, ये हकीकत है। पहली टेमू टेम बरसात होती, ले उले बरसात होती, जरूरत वेती जण बरसात होती, आज बिना जरूरत री बरसात वे, जिवी मूंग बाढ़ नैणा देवा ने कह किड़काए ने पड़े जको फालकी रा नैणा डिगणा में, डिगणा वाला खराडी में। है बेटा, मेंढका तीरे जो नैणा तीरे, अब ठोको झाटका। क्या काई करे, बातें कोई नी, बातें टबे ने हाल तो पूरा मूंग में ऊगी फलिया में। अरे लकड़े रे। कोई टेम देखे नी, कोई कुटेम देखे नी। अरे अबे नवा नवा यंत्र लाया, झटका मशीना। हाँ? झटका मशीना लगाओ खेत रे, शर्म आने की बात है, मर जाओ रे ऐसे को जाके। खेत रे में तारबंदी थूं कर दी, बाड़ थूं कर दी, खंदक दे दी, खाई दे दी, हाँ? बाड़ थूं कर खाई दे दी। यार खाई रे बारला पाड़े कांटाळो तार, कांटा रे बारी नवड़ो। ओ झटका तार करंट, ओ कीरे करंट लगावे? कई जणा कहे करंट तो गडूड़ा रे लगावे, गडूड़ो थूं है। गाय रे करंट लगावे साहब, ई गाय रे आप हाथ लगाओ बी करंट कितो आवे, 12 वोल्टेज रो करंट कितो आवे, बी गौ माता रे आवे, बी 33 करोड़ देवता रे बदुआ मिल्या करे। मैं तो कहूं जका लगावे झटका, बेरा ऊठी टेम आती फटका। मने कई जणा फोन करिया करे दिन रा, थे रात रा, यूं कीकर केवो मने झटका मशीन आला कौल घणा बोलो, मैं थारे बाप री औकात कोनी, आज ने बैठो। क्यों लगाओ आप गाय रे झटका? गौ माता है साहब। एक बार आप भी तार ने खुद आपा पकड़ने प्रत्यक्ष देखो, आपणो शरीर रो काई ढंग वे, बी गौ माता रो काई ढंग वे, कट जाए बा गौ माता। जमी आपा ढाबली, अंगोर आपा ढाबली, गौचर आपा ढाबली, पड़त आपा हगली ढाबली, हाँ? निवाण नाडेरो आपा राख्यो नहीं। अब गाया ने बापड़ी ने गौशाला में ठोक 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 ठोक, पछे रुपया देवा 20, गाया कट जाए। यार पछे मशीन लगावे झटका, मैं तो ऊठी 3-4 दिन बेगा बेगा फटका। हाँ? फटके बाबूजी, गाम में फलाणे रो इन्याव करड़ो वियो, ऊभी आंगलियां वेगी। हाल तो डबे आंगलियां जो भी डोका ऊभा वे डोका। हाँ, कई रे वे डांडा ऊभा, मैं तो खुल्लो बोलूं। क्योंकि साहब जो गौ माता को नहीं है, वो किरो ही नहीं है। जणे आ बात मैं नहीं कहूं, आ बात राजा राम जी महाराज कह गया। सुणजो रे संसारी लोगा, एड़ो जमानो आवेला। राजा राम कहे मेरे बंधव, नित्य करम धर्म हट जावेला। ओ अबार 15 साला में बिगाड़ो ज्यादा वियो। ए बूढ़िया बैठा धोळा स्यापाळा ने पूछो कि आजू 15 साल पहली कदी गाया रे नाम री थाली मांडी गई? सिर्फ कबूतर भंडार की थाली मंडती। जागण में पैसो किरो, जयगिरी बोलता कबूतर भंडार की। सुबह 5 बजे लोग आता, यार कहता सा जागण में आरती वेगी, हालो कबूड़ा रे 5 रुपया देवा, कहता। अब काई केवा, हालो बापड़ी गाया रे 1000-1100 रुपया देवा। क्यों मैंने ठा है कि गाया बहुत दोरी। पहली जेवा बोलता कबूतर भंडार की, अबे जेवा बोले गौ माता की। यार थोड़ा दिनों जेवा बोली माँ बाप की। क्यूं घर में तो सरवण ही सरवण जलमगा। माँ बाप ने घाली वृद्धाश्रम में, 5100 रुपया री कटाई रसीद, ज्यूं बोदो बेसी ट्रैक्टर घाले, नवो लावे महेंद्र ज्यूं। है टंटेरा ने घाल दे, होई रे, को रुकड़े। ये हकीकत। सत्संग में आयो तो सत री संगत में जाओ, भक्ति में जीव लगाओ। अठे जीव राखो भक्ति में। मोबाइल तो जिंदगी भर चलाणा। यार आदमी री आधी जिंदगी तो मोबाइल खराब कर दी है। अबार 75% आदमी जिंदगी जी रियो सिर्फ मोबाइल के भरोसे। एक दिन जे नेट बंद वेगो रे तो हमजो हात पीढ़ी रे बडेरा ने हात गंगा जी घालणा पड़ सके एक दिन में। एक दिन को हालात है, एक दिन को, जे 365 दिन नेट बंद वेगो है तो हे आवड़े ही कोनी, नेट बंद है। तार पकड़ ले बिजली वाला, घणो ही आवड़ी। बिजली घर में जाए, सल्ड सल्ड बोली तारां। हैं? अरे बूढ़िया रो काम ही तो चालतो, जिण टेम मोबाइल हा ई कोनी, आंको काम ही तो होतो, यही गांवतरो करता, यही भारतियार में जाता, हगाई हगपण यही करता। लेकिन नहीं, अबे संस्कृति आपणे धीरे धीरे खराब हो री, क्योंकि घर मूं गायां ज्यूं बारे निकली, ज्यूं गाय बारे गई, ज्यूं आपणी संस्कृति खराब हो रही है। आज घर में गाय नहीं है, उण घर का हाल देखो आप, जिण घर में भैंस है, उण घर को हाल देखो आप। इसलिए एक हिंदू के घर में एक गाय जरूरी है। मैं तो जब भी जाऊं ना, कहूं, हिंदू के घर में एक गाय जरूरी है। अब दुआड़े चाहे नहीं दुआड़े, पण गाय तो है घर में। यदि गाय है तो समझो 33 करोड़ देवता को हारो है। अरे साहब, वकील आपां रे पक्ष में है तो जज री औकात कोनी, मुकदमो हरा दे आपां ने, क्योंकि वकील मजबूत होणो। अब घर में ही गाय नहीं है तो सज्जनो आपां किसा देवता ने जार धोक द्यां? हाँ? घर में ही यदि गाय नहीं है तो आपां किसा देवता ने धोक द्यां? क्योंकि 33 करोड़ देवता तो आपणे घर में है ही कोनी। सत री संगत में जाओ, जीव भक्ति में लगाओ, थारा करियोड़ा पाप धुपेला। अठे जागण में बैठणो पाप धुप्या करे। सत्संग एक आध दीजे जठे आदमी तिरे। बाकी आज ताईं देखो दुनिया में डूबे ही डूबा है, लेकिन जागण में दियो जो कदी नहीं डूबो। सब जगह डूबण की जगह है, लेकिन सत्संग कदी डूबण दे कोनी। केड़ो ही अनाड़ी घी परो ना, तो आ जागण तिराई दे। आज तक आपां हुणियो ना कि सत री संगत गंगा गोमती सरस्वती काशी प्रयागा, लाखों पापी अठे ऊबरिया, डर जमड़ो रा भागा। आदू आदू पंथ निवण पद मोटा, संत सती वाली क्रिया। अरे राम जी बिना निवण कुण तिरिया? जगह सब जागण में तिरिया। आज ताईं हुणियो कठे जोधपुर सबका नाम तिरिया? मैं तो कहूं गया जगह है एम्बुलेंस में जाया पाछा, तिरिया कोई कोनी है। हैं? आज ताईं हुणियो कोई बूटाटी में तिरिया? हीरो शीशी हाथ लेन आया, बाकी तिरिया कोई कोनी। हैं? हात दिन बाबा ना क्या फर्क ही कोनी पड़्यो। फर्क पड़ी कोनी, बाबो टंटेर मरगो, लोगां री बाड़ा बाळ बाळ जवानी में गोचा ही गोचा ठोकिया, रोजीना बळीतो पी करणा, कांटा पी करणा। हैं? यदि आप लोगां रा मार्ग बंद करिया तो सज्जनों धके आपां रो मार्ग खुलो कोनी मिले। जीव भक्ति में राखणो, जीव एड़ो परमार्थ में राखणो, ताकि जीवन में लोग आपां ने याद राखे। आगे कोई डोकरो डोकरी आपस में बातां करता, डोकरी कह्यो, "पुरिया रा भाईसा?" बोले, "हां।" "मैं मरूं जण म्हाने आधा गांव रा रोई।" बाबो कह्यो, "क्यूं?" कह्यो, "मैं घणा जणा ने घरे आवती जका ने चाय पाती, भूखा ने भोजन कराती, प्यासा ने पाणी पाती, बांसवाड़ी री कोई बहन बेटी आती जका ने ओरणो कांचळी देती, हीक बाड़ी वेता ने माथा फेरने जाती, घणी लुगायां मने याद करी, के होंदरी बू कांई हकरा, कांई हकरा, आधी गांव री लुगायां रोई मने।" बाबो कहे, "गेली घड़ी बंदा रे नेड़ो नेड़ो छोकळो रोई, छोकळो। 100-100 किलोमीटर में लोग बटीड़ दे, इत्ता लोग रोई मैं मरूं जणे।" डोकरी कह्यो, "क्यूं, कांई एमएलए रो चुनाव लड़ियो कांई थे?" बाबो कहे, "लड़ियोड़ा, कोई रा 500 खाया, कोई रा 100 खाया, कोई रा 1000 खाया, मुंडो हाले एक नहीं। लोग म्हारा खूंटा उगेली मरगो रे डाकी, ब्याज तो गियो, मुदल तो देवणा।" हां, तो एड़ो काम करन नी जाणो, लोग आपां ने रोवे। रोवे केड़ो, अच्छाई ने रोवे। बलाण जी लाखीणो मिनख हो, जबान माथे पक्को हो, यार कहतो जकी बात में पाछो मुकरतो कोनी, बी एड़ा काम ने लोग याद करे। घी लावो, हुआमणी करे तो हकरी बणी, आ ठा कोनी बेजी होरी खाई। भगवान ने तो कोई 50 ग्राम लूंदो चेपणो, हुआमणी तो हाकी टोकड़ाई। नाव घी रो महादेव जी रो, खावे कुण? बेटा कांई चूर चूर ठोके, घी ठावो कलर लायो भाई रे। हलवाई कुण हो रे? काळो चोर, थने कांई करणो, कढ़ाई में पड़ी हलवाई हो। तो माथ तो चरणां रो ध्यान राख बेटो, बेवता ही घटो देवे ही तो। क्यूं आदमी करे कम है, पूछता तो ब्याव में बोले कि बांध भराई 10 रुपया री, पूछता झगड़ो करी, टेंट किरो है? क्यूं लाई लगाई? थारी बांध भरावणी 20 रुपया कन धकले करे। हां? थोड़ो भाड़ा में फिरी जड़े। किंदो ही कुण है? क्यूं खोले ले अब किंदो ही खाणो पड़ो दे लागला ने। के पूछी कांई बाण मांजण हाथ लायो कांई? नहीं, थूं मांज ले। हगळी बायोडाटा पूछी ने बांध भराई 10 रुपया री तड़काड़ी हगळा घर का ने। हैं? पूछता है, बरात कठूं आई, क्यूं पाछी गई, थने ठा कोनी बरात कठूं आई, कुंकुमपत्री में क्यूं खाकड़ की लिखियोड़ो है? हगळो पूछी, हैं? पूरा घर की चौकसी ले फिर। क्यूं बाई ने भेळी हीक देवो कांई? नहीं, थूं थने देवां, थूं बीर बैठो। हां। हैं? अच्छा, अठे जांद रो डेरो है नी? नी, डेरो कोनी, पूळा ऊभा करे। ए बिछावणा के बात करिया? बेटो हगळी पूछ चारूं मेर है। क्या बात है? अच्छा, ए पाणी रे ढोल है नी? नहीं, डीजल है, तप करा, तप, धन्यवाद। वाह भाई वाह। एड़ा एड़ा धरती माथे घणा लोग है जी, कई लटधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी। घर में बवळियो बायो, अर बैठो बैठो के, कैरियां लागी तो अचार घाल लो। ओ बवळियो है, पापड़ियां लागी, कैरियां कोनी लागे। क्योंकि बेटा ने यदि आप संस्कार दिया हो, अच्छो पढ़ायो लिखायो, तो आप इनु आस कर सको कि वो डॉक्टर बणे। अब शुरुआत में यदि री नींव कमजोर राखी, तो सजनो बीरू आप आशा मत करो कि मोटो वे डॉक्टर बणे मारो इलाज करे। क्यों जेड़ो करणो जेड़ो, जेड़ो करणो जेड़ो ही भरणो। आप कोई ने पीवण ने पाणी पायो तो धके पाणी तैयार, रोटी जिमाई तो रोटी तैयार। यार कोई रे वास्ते आप उठण बैठण को हारो दियो तो वो हारो भी तैयार है। बूढ़ा मिनखां ने कई बार हंतारा दिया करे, हंतारा। 5-4 दिन पहली रोटी छुड़ा दे, पाणी छुड़ाई दे। अर वो तीरा मरतो मरतो केवे, थोड़ो पाणी। जण बे गीत गावे कने बैठी बैठी। आगे भरिया भरिया समद तळा, आटा की आशा छोड़ दो। आगे समदर भरिया, समदर तो भरिया कठे, अठे पीऊ में तो मटका ही फोड़ दिया होता तो। बाटा ठोक ठोक गिलोतरी हो, धके समदर कोनी है। अठे पायो तो धके तैयार है। 1.25 मण सोनो राजा करण देतो, रोज को 1.25 मण सोनो, राजा करण ने धके भी सोनो मिलियो। जण राजा करण कयो, मने सोनो नहीं चाहिए, मने भोजन चाहिए। जण राजा करण ने पाछा भेजिया, 16 दिन तक अन्नदान करवायो। तो राजा करण सराद शुरू कराया। तो जेड़ा किया जेड़ा भरणा। बक्साराम जी लिखे, जय हो। थाके पूछे बोलणो, म्हांकाली बैटरियां चार्ज भाई। थे नहीं बोलो तो म्हारा समझ में आवे, थारे की समझ में नहीं आ रही। म्हारी बातां तो समझ में आवे आपरे माताजी? लारे समझ में आवे? एक बार हाथ खड़ा करो, देखां किर किर समझ में नहीं आवे। हाँ, तो ही ठीक है, खासा जणा रे कोनी आवे। हाँ, तो एड़ा ऊंचा करिया कोई, मैं तेरुंडा री पाटकी पाटण आयोड़ो। दो दे दो, दो। हाँ। नहीं, समझ में आणो भी जरूरी है। ठीक, ठीक, आवे, समझ आवे। हाँ। नहीं, भाषा समझ में भी जरूरी। आगे कोई भाई हो, 5-7 साल नानर गयो, नानर गयो, नानी पूछ्यो रे, बेटा, मोड़ो क्यों आयो रे? बोले, आऊं कई, मैं तो आऊं आऊं करो जी, तो मारो गेला में रेगो एक्सीडेंट। जो आईज्यो कोनी, डोकरी दिख्यो, इरी कठी नौकरी लागी दिखे। एक्सीडेंट वेगो, मारे यो भोरियो फिरे, इरी कठी ले जाने एक्सीडेंट करावो कन्या को। 6 महीना दिया छाती रांधे। तो भाषा भी समझ में आनी बहुत जरूरी है। भाई एक्सीडेंट देखियो, प्रमोशन हुयो, कठे बीएसएफ लागो दिखे। मारो भोरियो फिरे छाती रांधे, ले जा कठे। नहीं रे, एक्सीडेंट करा कठे। हाँ, तो डोकरी ठा कोनी एक्सीडेंट मतलब गाड़ी टकरीज गो। तो वो इंग्लिश में बोलियो एक्सीडेंट। हाँ, इन ले जा। हाँ?